सिंधी संगत गुज़िरियल 10 सालनि खां वठी डीडी सिंधी चैनल लाइ कोशिश करे रही आहे। गवर्नमेंट खे असां काफ़ी ख़त लिखिया आहिनि, मिली आया आहियूं मिनिस्टर सां, चीफ मिनिस्टर सां, प्राइम मिनिस्टर सां, IB मिनिस्टर सां, पर को बूटो न बढ़ियो। त साल 2015 सितंबर में दादा राम जेठमलाणीअ दिल्ली हाई कोर्ट में सरकार मथां केस दायर कयो। इन केस जी सुनवाई हले पई। हिक ॿिए पुठियां अॼु हाणे तारीख़ वरी मिली आहे 1 मार्च 2018। असीं चाहियूं था त तव्हीं सभई सिंधी सुजाग थियो, पंहिंजे नमूने सां सरकार खे ख़त लिखो, मोदीअ खे ईमेल करियो, IB मिनिस्टर सां मिलियो। जे तव्हां मां कंहिंजी बि पंहिंजी ज़ाती सुञाणप हुजे कंहिं बि मिनिस्टर सां, त कोशिशि करियो हीउ कमु असांजी जातीअ जो आहे, सिंधी समाज जो आहे। असांजी ॿोली तॾहिं वधंदी जॾहिं माण्हू ॿोली ॿुधंदा। का बि ॿोली ॿुधण सां ई सिखबी आहे, बाक़ी उनजे सिखण जो ॿियो को ज़रियो थी नथो सघे। त चैनल जे हुजण सां सभई माण्हू सिंधी ॿुधंदा, ॿार ॿुधंदा त सिंधी सिखंदा। गॾिजी कयूं कोशिशि, ॾियो असांखे साथ त असांजी सिंधी सुञाणप सदाईं रहे क़ाइमु।